सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 15 सितंबर इंजीनियर्स डे हे। सभे इंजीनियर्स के हमरा तरफ से बधाई। कल जगह जगह धूमधाम से मनावल गेल हिंदी दिवस। ई 15 दिन तक मनावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज झारखंड के टाटानगर में करतन रोड शो। झारखंड के बाद ई गुजरात आउ उड़ीसा भी जयतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज टाटा पटना समेत छः गो वंदे भारत रेल के हरियर झंडी देखौतन। पश्चिम बंगाल के सीएम न दीदी बन के धरना स्थल पर पहुंचलन ममता बनर्जी। डॉक्टर सभे से कैलन बातचीत। बाकी डॉक्टर साहब ई बात पर अड़ गलन कि बातचीत के वीडियोग्राफी होवे। लगतरिये पानी बरसे से ताजमहल के मुख्य गुंबद से हो रहल हे पानी के रिसाव। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी कहलन कि उनकरा भेटाइल हल विपक्ष से पीएम बने के प्रस्ताव। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी बहराइच के ऊ इलाका में आज जयतन जहां भेड़िया के हमला से कितने लोगों के जान चल गेलक हे त कितनन लोग आजो हत घायल। मेरठ में 3 मंजिला इमारत गिरे से 6 आदमी के हे मौत के खबर। जमुई में 2 गो अपन बहिन समेत 3 गो के अहरा में डूबे से हो गए मौत। औरंगाबाद जिला में शौचालय निर्माण में 230 करोड़ के हेराफेरी के सीबीआई करत जांच। बारामूला में 3 गो आतंकी हो गलन ढेर। समस्तीपुर के फतेहपुर गांव में 3 गो स्कूली छात्रा के ट्रक कुचल देलक, जेकरा से तीनों छात्रा के चल गेल जान। चीन में जनसंख्या तेजी से कम रहल हे। जापान में प्रधानमंत्री चुनाव लेल 27 के एलडीपी करत चुनाव। अंतरिक्ष में रहित सुनीता विलियम और बुच विल्मोर जमीन पर उनका सलामती के प्रार्थना लेल जतौलन आभार। दोनों फरवरी में धरती पर आ सकहत। कोमो गोसन के राष्ट्रपति अजाली असमोनी पर चाकू से करल गेल हमला। यूक्रेन लम्हर दूरी के मिसाइल से रूस पर कर सके है हमला। गया हावड़ा वंदे भारत एक्सप्रेस के उद्घाटन आज कैल जाए। पहाड़पुर टीसन भीर मालगाड़ी के कपलिंग टूटल, मालगाड़ी 2 हिस्सा में बंट गेल। मानपुर के कैया सूर्य मंदिर भीर 3 गो बेशकीमती करिया पत्थर के मूर्ति फेंकल भेटायल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 524 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलन। ई अवसर पर लोग हिंदी दिवस भी मनौलन। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई चैंपियन ट्रॉफी में कल भारत पाकिस्तान के 2-1 से हरा दिलक। चैंपियन ट्रॉफी में भारत के ई लगतरिये 5वां जीत है, तब उन्हें पाकिस्तान भारत से लगतरिये 15वां बेर हार के मुंह देखल। America, Germany, Spain, Australia Davis cup के अंतिम 8 में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पटना समेत बिहार के 14 जिला में आज आंधी पानी आ सके है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।